जल्दी अंगना में चल आई आके भैया के तिलकवा चढ़ाई। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। आके भैया के तिलकवा चढ़ाई। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। अरे आजा सरवाजी तनिया जाना हो। जल्दी से आंगन बीच आ जाना हो। जल्दी से आंगन बीच आ जाना हो। आके आंगन के शोभा बढ़ाई हमरा भैया के सवखवा पुराई। तिलक के बचैला रुपैला हो हमरा भाभी के भैया हो। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। काहे है सरवाजी बर्तन लैला स्टील सेट हो जाता ना सामान लैला सब डूबल केट हो। काहे के सरवाजी बर्तन लैला स्टील सेट हो जाता ना सामान लैला सब डूबल केट हो। साले तोहरा के का समझाई तोहरा नई टाइम के बिताई। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो। तिलक के बचैला रुपैया हो हमरा भाभी के भैया हो।